हम ना एगो लड़का से प्यार करेनी। सही के एगो बात कही का हम हमार मैदान में खेला समझ गई का गे हम कहीं आई कहीं घूमे बगीचा गले घूमे खातिर ना सी हम ना एगो लड़का से प्यार करेनी। वो कर ले तू आई हो दादा पतो हो ना खोली रियो कोदी ना जान तो प्यार होला तो छिपी छिप के होला न तो उघार हो जाई न तो प्यारो खत्म हो जाला। जतनी हम मोबाइल में चोरा के लगे बतिया खातिर कहाँ बा मोबाइल ओरे वाला स्टाइल से रखले बड़ू कोई थोड़ी पता चली है तारी ओढ़नी ओढ़ के चल देले बनी। चल तो हम ले ले बनी तू देख हम बतिया बतानी हम ले ले बनी तू देखो ने हम बतिया बतानी डर लागत रहे एकदम बात चलावन ही कोई से को मन देवे दादा हमरा इतने करो से डर लागेला नु उसी में भी एकदम खत्म आदमी है जब देखी न तब हम एक कैसे डेरा डेरा लिया लेल बनी आ कोई दी कवनो से त हमार तो इज्जत एकदम खत्म हो जाई। ओसे का हम प्यार कोइले बानी हम कोइले डेराई मोराई ना प्यार कोइले बानी तनी भई कोई दिन हम तो आज फोन लगाई बात करी का कितना दिन हो गए 2-3 दिन हो गए घरे से निकलते ना रही जल्दी लगा के देखो तनी फोन उठाओ तारा कि ना। अरे बाप रे उठा ले लो हेलो अरे काजी का हाल बा हम तो ठीक बानी जानो तानी मोबाइल बानी खेत में रोरा से बतियावे खातिर आ उसी में भी हमारे एगो सखी भी आ वो भी है न किरनी वो भी आ वैसे में भी हमारे एगो सखी भी है न किरनी हो हमारा संगे स्कूलिया में जो मन जा लिया आ वो करे के लिया के आइल बनी समझ जाई रोरा से मतलब बात करे खातिर कोसे लुका लुका के ओनी हो देखत या देखी है रे कोई आवे मत देखत या कि कोई आवे मत सुने न कोई घूमे के ना लिया चलो तब का मन नहीं खेला तनी कियो वैसे में माई न आज नहीं के आज रात में बढ़िया ले बात हुई आ पापा बालन तो छतवे पर सुतेलन आ हम नीचे अकेले घरवा में सुते नी डर लगला यही के चलते न हम ना बतियावे नी पापा रहेलन तो आ माइयो रहेले तो बहुत डर लागेला का करी दोपहरिया में देखा मोबाइल चोरा के हमारा जाए के पड़ी लगता ठीक है बाटी रखा तानी ना ठीक बा रखा तानी जय जय हाला को ले भी अच्छी लगी काहे ना बतिया के समझे लो अच्छा ठीक बा काल स्कूल में आइम न तो हमारा के ताजर मन करी तो दे दिया ठीक है ठीक रखा था। अरे बाप रे कितना मन के एकदम श्रद्धा पूरा हो जाला ना बात करके तबे देखो न तबे एकदम बतियावे के फोन करेला तो एकदम मन खुश हो जाला जब मन करेला तब बात हो जाला मोबाइल देले बड़न तब न कवना के बॉयफ्रेंड हुयो सन कि इतना बड़का मोबाइल दियो सन एक बार भेंट होके में हमारे एगो बॉयफ्रेंड बा कितना प्यार करेला हमारा से जो मन करेला तो पैसा मोबाइल कपड़ा सैंडल क्रीम पाउडर सब कुछ किन के देवेला आ हम तो बहुते खुश रहनी जाए तो ओकर निशानी हमेशा लगा के घूमे नदी हॉल आए तो हमरा के कितना नीमन लागेला देखत लो पहले से कितना स्कूल भर में लेकिन एकदम झकास लागता नहीं है कितना हमरा पे लाइन मारलो सन एकदम हमरा के देखे खातिर पर में झगड़ा कर ले मेरा सब चल तनी रुक आओ तनी जाते नहीं कर लगे देखत नहीं क्या करतिया मोबाइल थोड़ी देर रहल आ देख झूठ सच बोलत रहला नहीं ओकरा ले देखले ही मोबाइलवा न तो कहानी है कि हमू ले ले बनी निकाली का तो झूठो के कनी है मोबाइलवा ही नहीं धइले रहलनी कि नहीं बा अरे सोने पतइले तू पले रहल बनी कहां धइले बनी
ये बतिया बतिया के आ रख दी ना घरों के ना पता चले दी ना कि बतियाई ना कि क्या करी ना का हमार के जाने तो जाने ली सकी झगड़ा ही या कोई जोरे झगड़ा करे ले बाकी प्यार कोइले बनी भाई साचा का मिली ही होगा ये हो वही दादा बेचैन रही ना कोई ना कब आएंगे तो मोबाइल लेके या बात करी देखो मैसेज के जाने व्हाट्सएप में कोई बाड़न की का देख लही ऑडियो कॉल मैसेज कोई बाड़न का हो जान का होता लागल बड़ी बढ़िया गाना सेट करे लन खाली गम में पागल आई रहेलन के जन की कर हमारा में की का हेलो हेलो हाँ जी प्रणाम खुश रह जाने मन का हाल बा हो ये दादा जाने मन अब मत कहीं हाल बेहाल बा तो करे जाओ तो का कहीं तारा के करे जानी सही के ऐसा रोगे लगा दिले बड़ो कि का करी एक तरफे छूट रहता अरे रौरा बिना तो एकदम सच कहतनी इतना रौरा बिनु हमार ना देखी ना नु तो एकदम हमारा मन कर ना खाना खाए के आ चाहे ना मैसेज पढ़ी ना तब ले तो यही से ना उहे बीमारी हमरो के धरा दिले जानता नहीं नु कि सच्चा प्यार करी ना हम केहू से देखी ना नु केहू से ऐठी के बोली ना कोनो जाने ला सकी ऐसा हइले नहीं है उहे ना कहता नहीं हम मैसेज करनी तू ना रिप्लाई देबलू तो हमर दिलवा धड़क जाला सही में हां हो का करी इतना मजबूर बनी घर के आदमी से ठीक बा ये के चलते खेता में नु मोबाइल चोरा के आ चल जाई ना बतिया के धो दी ना आ धो के फिर जाई ना बतिया 10 मिनट के बाद आ जाई ना हां इतना रस पे प्यार करी ना चलो ठीक बा का होता है ते घरे खाना वाना खइनी है खाना उना जान खइबे कइला नहीं कहां बानी आइल बानी हो नहीं आइल बानी घूमे फिरे का करी घूमे फिरे काहे से बोलत नहीं रात भर नाच देखे का गई रहलनी नाच देखे ना तोहरे फोनवा के इंतजार करत रही तू फोनवे ना कइला और सही में ना हाँ हो दादा का करी हमहू तो इंतजार करी कब बात हो जाओ ओहे ना बीमारिया धरा दिले बाड़ू जल्दी सब्र करी पानी सही बताओ तू ठीक बाड़ू ना तू ठीक बाड़ू ना हाँ ठीक बनी ठीक है जल्दी टाइम पर खाना खइले जाई ठीक बा जान जा तनी तनी एगो काम बा ठीक बा जाई ठीक रखते करम अच्छे ना फोन अच्छा ठीक बा करम तो एगो दादा के फोन कइनी नती काट दिलन बड़ी खीस बरत हुए तो आई नहीं है कि सोचनी है कि जाए न तो बतियाम तनी मोबाइल निकाल के यू कहतन कि काम धाना बाटे ज़्यादा खैर फिर बाद में आके बात कर ले हम ये मोबाइल तो के फिर चल जाए चल रे का करता रे अरे बाप रे तोरो बॉयफ्रेंड इतना बड़ मोबाइल देले बका रे जान तड़ू दीदी तार से नो बतावत ना रही ये मोबाइल नु ये लुकावा आ जाई ना आ फिर जाई ना नु तो बतियाई ना ओही दादा का फोन ले ले सब मोबाइल त का करबे रे कौन कैसे ले ली जानी तब नु साइलेंट कर दी ना फ्लाइट मोड में डाल दी ना